आ जो कथा है रूपांदे, जो उगम सिंह जी री चेली हुई और भगवान री भक्त, और दुष्ट अन्यायी राजा ने ले तीरी देखो सुरग में गई। तो आ बा कथा है। तो देखो कठाऊं शुरू होवे, केवे, सावण रो महीनो आवे एक दफे, सब सखियां बाग रे मांयने झूलण ने वास्ते पधारे। हरियाली आवे जरा। तो वे मन में विचार करियो, आज रूपांदे ने साथे लोग नी गए। हाँ, एकली कर छोड़ा। हाँ, बेटी माळा फेरी बैठी बैठी। तो जा परी सारी सखियां देखो रूपांदे बाई ने बोले और केवणे लागी, काई केवे? आईगी, आईगी सामण आली तीज रूपांदे बाई, भारी रूपांदे बाई, तीज खेलण ने सैया ये नीसरी रे। अरे हाँ। कोई तो बनावे गोरी मालिया पे मेसुर मारा वो वारी दयालु मारा, रूपा बनावे हरखो रे देवरो रे। अरे हाँ। हाँ, साचा म्हारा गुरां पीरां को नाम वो प्रेमेसुर मारा वो भारी सनेसुर। मीठो रे नाम रामा पीर को रे। अरे हाँ। बोलो भक्त वत्सल भगवान की। जय हो। अब वे जा सखियां और रूपांदे ने देखो आपरे साथे ले ली। और तो सारी सब बाग रे मांय झूला झूले। ए आपरी माळा हाथ में लीन बैठा भगवान रामदेव जी रा गुणगान करे। तो कुछ दिन बाद देखो अठीनो मेवाड़ी देश हूँ मालदे नाम करके राजा रो और साथ में एक सालमियो नाम कर नाई जी हो। हाँ, नाई, हाँ, बॉडीगार्ड हाथे राखता। तो अब आरे कई देखो सूरां री शिकार खेलने रो शौक ज्यादा हो। घोड़ा माथे चढ़ बहीर हो जाता, जब तलक सूरां ने कोई हाथ नहीं आवतो तो पाछा घरे खाली नहीं आवता। नेम हो। हाँ, अब देखो थोथी थळी रे मांय रेगिस्तान में बूंगड़ी जियान का धोरा। हाँ, मोटा मोटा। बियान के धोरा में निसर जावे ने देखो, बड़ी जोरदार प्यास लगे राजा ने। अर किण प्रकार सूरज 100-100 कोसां पर उगावे, काई बात बणे, केवे। चढ़िया चढ़िया सूरां री शिकार हो मेवा का राजा वो वारियो मेवा का। 100-100 कोसां पे सूरजी उगिया रे। अरे हाँ। पीसा मर जा के। बराबर। आंख्यां मसल काढ़ लो अठे पाणी कठे। तो देखो पाछो सालमियो नाई केवे। सठ सठ पुरुषां रा कुआ ऊंडा रे मेवा का राजा रे, ऊंडा मेवा का राजा, ढोलां ठमके वो पाणी रो नीसरे रे। नेड़ा नहीं दीखे समद तळाव, वो मेवा का राजा, वो वारी मेवा का राजा, नेड़ा नहीं दीसे कुआ रे बावड़ी रे। अरे हाँ। साचा मारा गुरु पीरां को नाम है परमेश्वर मारा, वो वारी दयालु मारा, मीठो तो नाम रामा पीर को रे। अरे हाँ। बोलो भक्त वत्सल भगवान की। जय हो। अब राजा के भाई तीसा मरां नाई जी, पाणी ला कठूं। हाँ, हाँ, कठूं के? नहीं मर जावां के। नाई जी के मरण नहीं आया के। जीवणो जणे घर क्यों छोड़ियो के? हाँ, ठिकाणे रेणो। हाँ। राजा अठे पाणी कठे? नेड़ा नहीं दीखे समद तळाव, नेड़ा नहीं दीसे कुआ बावड़ी। 60-60 पुरुषां रा कुआ ऊंडा, ढोलां रे ढमके हूँ पाणी नीसरे। निकलो। राजा अठे पाणी नहीं। राजा के वो मोटो दड़ो रियो, इणे माथे चढ़े निगे तो कर कीर की दीखी, बेटा बाप इयां मर जा। हाँ, ऊंचो चढ़। नाई जी दिपड़ियां खावतो, पड़तो गुड़तो, पड़तो गुड़तो उण दड़े माथे चढ़ियो। तो दड़ा ने मायने पांच सात रूंखड़ा हरिया नजर आया। हाँ, लीला लीला। देखे बेटा पाणी बिना तो हरिया अठे काई काम। पाणी जरूर है। बोले राजा और की दिखे? हरिया रूंख दिखे मने पांच सात। तो जरा घोड़ो लेन जा, मैं अठे खेल दिए अठे बैठो हूँ के। छिया में। हाँ। अरे बेगो आनी आगे ने हुतो लाद जाऊं के। हाँ। तो दिन तेरे मायने नाई जी घोड़े माथे चढ़े ने देख उणी बाग रे साला घरे ने केवे। आई रे। होयो होयो घोड़लिए असवार रे सालूड़ो नाई रे वारी सालूड़ो नाई, हुरिया बजाई मांडली रे चौक में रे। अरे हाँ। ओ किसे राजा रो कहियो बागिए सुण किरणा बाया, ये वारिए सुण किरणा बाया, किसे राजा री कहियो ये नी किरणा ये। अरे हाँ। बोलो अजमल घरे अवतार की। जय हो। अब वो घोड़े चढ़ गयो, दौड़ियो और जावे। आगे वे छोरियां हिंडा हिंडे रूपांदे भगवान रा भजन करे। जा परो ने बूझे, किए राजा रो कहीजे बाग, सुणो किरण्या बाया, थे किन्नी कहीजो डीकरियां? हाँ, हाँ, डीकरियां। छोरियां देखने बोली, भाई बाग तो बिदरू जी भाटी रो, बांरी छोरियां हाके। आपरो आवणो कीकर होयो बापजी घोड़े चढ़न? के मैं तीसा मरूं के, दो लोटा पाणी पा दो और दो लोटा घाल दो जको जाऊं, लारे राजा और तीसा मरे के। वे मसकरी करे के म्हारे कने तो पाणी है कोनी, मैं म्हारो जितो लायो इतो पीर पूरो करियो, म्हारे साथ में रूपांदे और कन जा भंडार भरिया पाणी का। बा तो खुद तीसी बैठी बिचारी। अब नाई जी इतीक सुण परा रूपांदे रे सामा बहीर होया। बा तो भगवान री भक्ति, मन में विचार करियो, म्हारे द्वारे कोई भूखो तीसो आदमी कदे ही नहीं आयो, आज आवे भूखो तीसो है। इणी इंछा पूर्ण होवे तो भगवान री माळा फेराणी, आज फेरां नी कोई काल। अब वो जावे तो प्रभु री कृपा हुई ने नाम पता हमें थी जाणनो चालू हुई। और केवण लागी रे, हाँ भाई सालमिया, तू तीसो, राजा लारे तीसो, थारो घोड़ो तीसो। देखो आप यूं कटो कटो क्यों वे के? हाँ, मोड़ो क्यों पड़्यो? सालम जी देखी बेटी उम्र में ही कोनी मिली, पहली बार मिली, नाम पता हगळा, एड्रेस कुण आपां रो लिखाए कोई कने। आ तो कोई जादूगारणी है के। अब ढाई ढाई मणा बाट बंद कर बठे ऊभो पग पटके। हाँ, कई कोनी के? तीड़ी नंग रे ऊंट पटके जी। अरे होयो कांई, आ तो खरी। डरतो डरतो गियो के भाई तीसो हूँ, आ तो मने पहला ही ठा ही। रूपांदे एक छोटो सो पाणी रो दीवटियो भर ले नी, सिर्फ होठ आला होवे तो। के ले तू पी, घोड़े ने पा, राजा तो पखाल भर ले जाके रोई लिया। अरे म्हारा होठ ही आला कोनी, मसकरी करे के पाणी पावे। हाँ, ये दीवटिया। के पी तो खरी, तू विश्वास तो राख। अब सालम जी ले हाथ में पाणी पीवणो चालू होया, पेट भर पाणी पियो, दिए में पाणी ओट को ओट। तो भगवान रामदेव जी री कृपा। अब घोड़े की पखाल भरी तो भी बितो बितो, नाई जी देख्यो तो हाजो ताजो जातो रू तो चोखो के। हाँ। ने की गड़बड़ हो सके के। राजा लारे नी अड़ी के। झटके ही घोड़े चढ़ परो ने समाचार जा राजा देखो मालदे ने सुणावे, केवे। हिरगा फिरगा चारों या पकूट रे मेवा का राजा रे, वारी मेवा का राजा। ऐसी किरण्या तो देखी रे कोई नी रे। अरे भाई रे। ओ झूठो तू तो झूठ मती बोले रे सालमिया नाई रे, बोले सालमिया नाई। राणी चंद्रावल मेला रे मायने रे। अरे हाँ। दादा मारा गुरा पीरा को नाम वो परमेश्वर मारा, वो वारी दयालु मारा, मीठो रे नाम रामा वो पीर को रे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। अब केवे, आपां फिरिया चारूं कूंट मेवा का राजा, पर एड़ी छोरी मैं तो देखी कोनी के। हाँ, कलाकारणी। हाँ, घणा ही आपां फिरिया के, पण आज जो कन्या देख आयो हूँ, बा पहली बार देखी के। हाँ, म्हारी जिंदगी में। राजा के क्यों झूठ बोले बेटा, वा म्हारूं ही घोड़ी लाया करेगी। के क्यों? अरे झूठ क्यों बोले सालमिया नाई, राणी चंद्रावली बैठी मेलां मायने। हाँ, मस्करिया करने मेला दो भाई। हाँ, अंधारे में घरे मां बड़ जा, हुरज उगियो, थारा हिया फूटिया के। चंद्रावली मुकाबले कोई खूबसूरत राणी नहीं है संसार में। नाई जी जाती रा पछे थाने ठा खटाओ। हाँ, मैं कांई खटाओ? बोले बापजी, चंद्रावली जेड़ी जेड़ी तो मूंडा के छोड़ आयो, गोबर पूस बुआरा करे हात आठ एक जणी। हाँ, बर्तन मांजे। राजा रे शरीर में बात नी मावे रे, एड़ी है जणा भाई हाल देखां के। पछे पाणी पियां के, हमें पहला देखां के। हाँ, आई जाओ। दोनों जणे घोड़े चढ़गा और देखो ता दौड़िया दौड़िया गया है। अब जा परान बूझना करे राजा जी। के आप अठे दड़ा ने मांय एकला, एकला क्यों? राम राजी है? घरे मांयने कासा मेंबरां? हाँ, खूब ठाठ है के? हाँ। तो फेर कठे आपरा पिता रो पतो है? के पिता तो अठे कठी दड़ा में घोंदरा चरावता होला। हाँ, बकरियां। हाँ। घोंदरा रो नाम लियो न सालेमिया ने केवणे लागा, राजा तू घोड़ो ले परो न जा और इनके पिता ने अबार अबार बुलार ले ना, क्यों बहु बातचीत होई। आ तो लड़की यूं तो कांई करां। हाँ, हाथों हाथ। हाँ। अब सालम जी घोड़े चढ़िया, उठे जी बा, में चढ़ियो ने विचार करियो, काफी बरस होयगा दड़ा ने मां घोना चरावता ने कोई कदे ही नी आयो। आज बाप इजारो लेवण वालो आवे, पैसो कने एक नी बैठो, घोंदरा हगळा ले जाए। हाँ, ढोल। हेली कर गांव जी ने घोकाई, वो दौड़ आडो फिरे ने देखो कांई केवे। कांई केवे देखा। आ सुण लो, सुण लो मारो ना समाचार, वो बिदरू जी बाटी, वो भारी बिदरू जी। थाने तो बुलावे रंके वो रावळे जी रे। अरे हाँ। कांई म्हासूं पड़गो इतरो काम रे गुड़लाला बारू रे, बारी गुड़लाला बारू। कांई रे भोळा मो माने थे चाकरी रे। अरे हाँ। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। सुणो मारा समाचार, बिदरू जी भाटी थाने बुलावे राजा रंक के रावळे। रावळे। बिदरू जी के वट रावळो कियो खुलगो भाई। हाँ, और दूजो। कांई मारूं पड़्यो इतरो काम गुड़लाला बारू, कांई भोळाओ माने चाकरी। बोले बापजी, टेम रा टेम बुलाया मारे हाथे हाथे। हाँ। बेगा पधारो। तो पकड़ बावलियों लेगो। आगे राजा ऊबा और बूझना करे। अब देखो ता राजा बिदरू जी भाटी ने बोले, आपरी रूप देगा, आ लड़की तो बापजी मारी है। आपरो आवणो कीकर होयो? तो राजा केवणे लागा के बा भाई भगवान ने रूप दियो, बे माता बड़ी तन मनूं घड़ी है के। कांटे कितना ही दिन लगाया आगे। हाँ, घड़ने में। आपरी लड़की रूपांदे रे साथे मारो ब्याव होवणो के। बिदरू जी मोळा पड़ परान बोले, राजा, ब्याव करणो मारे हाथ नहीं, क्योंकि आ तो भगवान री भक्त है के। इच्छा बाई री काम दे ने बूझ्या ठा पड़ी के। हाँ। के जरा जा परान बेगा बूझो के। तो बिदरू जी भाटी मोळा पड़गा न देखो आपरी लड़की रूपांदे जान केवे। आई के। सुण ले, सुण ले म्हारोड़ा समाचार, ये रूपांदे बेटा, ये मारी रूपांदे। राजा ने मत हटिए लागी गाये। अरे हाँ। राणी की। जय हो। सुण म्हारा समाचार रूपांदे बेटा, आज राजा मेवा का हठ लाग गया। बोले, आ बात है पिताजी, इण वास्ते मोड़ा पड़िया गए? के हाँ बेटा, आ बात है। कोई बात नहीं पिताजी, आप म्हारा पिता हो, मैं पुत्री हूँ। बेटी आज तलक पाछो कोई पिता ने नहीं माता ने कियो। ओ तो राजा इंसान है, अगर आपरी इच्छा है कि बेटा ई बांट के ने पति कर मान ले तो उम्र भर सात फेरा खार भी नहीं पति कर मान ले। गिदरू जी देख्या, अठे तो बेटी ठीक बोली के। हाँ, हुई। तो जरा बेटा ब्याव तो करणो पड़ी के। कि ब्याव तो पिताजी करणो पड़ी, पर मैं दायजे रे मायने जो वस्तु मांगू बा तो म्हारे हाजिर करणी पड़ी, दो चार। देणी पड़ेला। गिदरू जी देख्यो, दायजो आ काई मांगी। आ मांगी 20-25 घोंदरा, आपां कने 50-60 हगळा ही टोल दे। हगळा ही, नहीं म्हारा दुख रियो। बेटा दायजे री चिंता मत करना। के नहीं, पहला आपने बता दूं। तो आ काई बतावे? काई कह देगा? ओ पिताजी वो देजो म्हाने पाडल थे तो वो गाय। गंगा जल घड़ो देजो रे दायजे। आयो बाबा जी, देजो म्हाने थे तो पाडल वो गाय। गंगा जल घड़ो वो दीजो दायजे। ओ बाबा जी, देजो म्हाने गळिये रो वो नवेसर हार। कड़िया कटारो वो दीजो बागड़ो यो बाबा जी। एरो थे गळिये रो म्हाने नवेसर हार। कड़िया कटारो वो देजो म्हाने बागड़ो। बाबा जी वो इतरी चीजां तो वो दे जाने लाई। अरुड़े ने देजो थे ओरू दायजे वो बाबा जी, इतरी चीजां देजो म्हाने लाई, अरुड़े ने देजो वो दायजे। अजमल घर अवतार की। जय हो। बीजो पाडल गाय, गंगाजल घड़ो दायजे। हाँ, इसनो। बीजो गळिये रो नवसर हार, कड़ियां कटारो बांकड़ो। इतरी चीजां दीजो लाय, धारू मेघवाल ने हाथे दीजो दाय। हाँ, मिल लार मत राखीजो। क्योंकि म्हारो गुरु भाई है, इण वास्ते दायजे रे मां हाथे होणो। गिदरू जी जमीन कुचरणी चालू करी, बेटा, ए चीजां तो दोरी होरी पासी घारी कर देऊं, गोंदरा बेच कर देऊं, म्हारी जमीन बेच कर देऊं, पर वो मिनख थारे हाथे दायजे कद हाली के? हाँ, दोरो है के? के चिंता मत करो, वो इनकार नहीं होवे, जरूर चाली, पहला बीरे कने जाओगे। हाँ। तो हमें दौड़िया दौड़िया देखो ता, धारू रे उठे जावे आगे कुटिया रे मां बैठो न हाका करता ही जा रे, बीरा धारू जुलम होयगा, क्यों बाप जी घरे बैठा ही? के हाँ। तो ये बात काई होयो के रूपांदे रो ब्याव मंडियो जना तो बड़ी खुशी री बात है। हाँ, तो लाडा गोडा काम है। खुशी री तो बात है, पर थने दायजे में हाथे जावणो पड़ी। के जना बाप जी तो जुलम ही आगे होयगा के। हाँ। कोई मिनख आगे ही गयो दायजे में। और थने मांग्यो भाई जावणो पड़ी। के किया तो जुलम ही है, नहीं जावां तो ही मरिया, जे जावां तो ही मरिया। पर भाई रूपांदे मांग लियो जना ले, जावणो ही पड़ी जीवड़ा। हाँ। अब दायजा गिदरू जी बाटी सब रूपांदे ने लान सुप्रत करे और धारू भी तैयार हो जावे। और उण दड़ा ने माय राजा रो देखो ब्याव हुए रूपांदे रे साथे तो केवे। आई के। आला लीला कटवाया है बांस वो बिदरू जी बाटी, वो हरियो बिदरू जी बाटी। चंवरी मंडाई मानग वो चौके में रे। अरे हाँ। भक्त वत्सल भगवान की जय हो। आला लीला कटवाया बांस बिदरू जी भाटी, चंवरी मंडवाई माणक चौक में। तो रूपांदे रे साथे लाडा कोडा देखो राजा जी जियां बींद बणे है। और अब देखो अठीने बींद राजा रो रूप देखो और सारी सखियां और कांई देखो रूप री प्रशंसा महिमा करें तो किण प्रकार केवे। ए जी म्हारो केसरियो हजारी, गुल रो फूल हजारी भाई। ए यादा में वो चमके बीजली। तो राजा रे साथे रूपांदे रो ब्याव हुयो। उण जगह बिदरू जी भाटी आने विश्राम देवे तो राजा नाई ने केवे, बोले, अठे तो नहीं रेवां। क्यों बाप जी? हियाळे रो दिन है। हाँ, हियां मर जावां। हाँ। के नहीं भाई, रो दिन तो हाल आपां रे गांव ही उगावां के। हाँ, अंदर, अंदर ही। तो मंझा ने आधी रात रो टेम ने देखो बठूं बाहिर होवे है, ने देखो किण प्रकार। ओ खड़िया, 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 ओ धरती मां जल रात वो मेवा का राजा, वो वारी मेवा का राजा। दिन रो उगायो अपणो वो देश में रे। ए जी। दातार की। ओ थाने तो ओ राजा जी। बोले, आपने परणीजण नो कोड हो तो मने बात करता। हाँ। थाने तो परणीजण रो हो कोड, वो मेवा का राजा, वो वारी मेवा का राजा। लड़की परणाती जक्कड़ वो मेरे की रे। ए हाँ। अजमल गढ़ अवतार की। जय हो। थाने हो परणीजण रो कोड मेवा का राजा, तो मैं लड़की परणाती जैसलमेर की। मेर की, ऊंचा घाघरा री। कर दीना गजब अन्याय, लायो साधां री कोई डीकरी। डीकरी। बोले, आ तो माळा फेरिया करे, भगवान री भक्त है, साधां री डीकरी कोनी है। बोले, ठीक माळा फेरी थे दोनों के। हाँ, मिलर। हाँ। यूं करो, या तो आ रे या मैं रेऊं। हाँ। राजा के चिंता मत कर, दोनां ने हरीकी राखूं। राणी रूपांदे सिरको बेवड़ो, आप गळे रा नवसर हार। अरे! आप बैठ जाजो रसोड़े मांकियां फोड़ने, रूपां पुरुषी, राजा फलका जीमी। हाँ, जीमी। के जरा दोनां ने ठीक राखो। बैठे कोनी राजा। हाँ, आगे तो मने फोड़नी है। काफी दिन तो घरे मां लड़ाई री नी। की दिनां रे बाद शांति वापरी, रसे और बसे। अठीने उगम सिंह जी महाराज काफी महीना हो जाए रूपांदे और धारू रा दर्शन मिले बिगर। मन विचार करियो, हालो देखां कठे काई बसगा जा परार। हाँ, निम तो करा। दर्शन कोनी होया के। ठीक बस हुआ है। उणी गांव में आर गांव री देखो पनघट पर खड़ा होया ने काई पणियारियां ने बूझे, बायां मने धारू मेघवाल रो घर तो बताओ के। हाँ, कठे? तो काई केवे, ओ सुण लो, सुण लो, ओ सुण लो ये बायां, ओ म्हारा समाचार ये पिणियारियां थे तो ये वारी पिणियारियां। घर तो बताओ धारू वे मेघी रो ये। अरे हाँ। अबे पणियारियां केवे। बोले बाप जी, गांव रे बिचाकर मत जाईजो, कुत्ता खावणा है के। आगे आओ मार्ग में बतावां। और धारू री कुटिया रा सेनाण बतावे पिणियारियां महाराज ने, केवे। स्वामी तो सूरज कहिजे पोळवो सतगुरु जी म्हारा, वो वारी ओ सतगुरु जी म्हारा। केली धबूके धारू रे आंगणे वो। सामने अलख जी रो, सामने अलख जी रो, अन वो परमेश्वर म्हारा, वो म्हारी सतगुरु जी म्हारा। पसवाड़े पारस कीजे है पीपली रे। अरे हाँ। बोलो अजमल घरी अवतार की। जय हो। सामी सूरज धारू री पोळ, सतगुरु जी म्हारा केळ जबूके मोटो बारणे। बारणे लीलाधर। सामने द्वारकानाथ को थान है, परमेश्वर म्हारा पसवाड़े मोटी पारस पीपली। पीपली। बोले भाया, अब मैं हो जटी होद लेऊं। हाँ, अब नाल लो, चिंता मत करो। सुबह रो टेम धारू देखो कुटिया रे निकलियो, हुरज री उगवाली ने गुरु महाराज हुआ। और धारू री कुटिया रे सामा कदम धरता हुआ आवे, धारू री नजर पड़े ने देखो काई बड़ो धारू पळगळ परो। आहा। बड़ो खुशी हो परो, हामो किड़क्यो, वाह भगवान, आज केड़ो भगवान उदय होयो, म्हारे गुरु महाराज घरे बैठा, गंगा आवे के। आई है। तो देखो, मोत्यां रो थाळ सजा धारूड़ो झटपट गुरु महाराज री आरती उतारे, केवे। काई के? केड़ो सूरज उगियो म्हारे लिए के। हाँ, बोलो। ए भाई रे, आदि सोने रो रे, सूरज उगियो। ए दियो तो उग्यो, उग्यो, कासबेरी रो वाणे, सती गुरु जी आया पावे। अरे भाई भाई मोटा मुई उतारू मैं गुरुया, यदि कोई मोतीड़ा उतारू वो गुरु जी री आरती। अरे भाई भाई आगे मेरो वो सूरज उगियो। अरे भाई आगे मेरो वो सूरज उगियो। यदि कोई आगे धोरा मुओ से दूधेड़ो, यदि कोई आज वो धड़कलिया मुओ से दूधेड़ो। अबे कोई मोटोड़ी छांटा रो वो बरसे में सती गुरु जी आया पावे ना। बोलो अजमल घरी अवतार की। जय हो। भक्त वत्सल भगवान की। जय हो। हाँ, तो देखो, गुरु महाराज रा लाड कोड धारूड़ो कर परो गुरु महाराज रो सिंहासन ढालियो। हाँ, बाचो। और गुरु महाराज ने आदर बिठाया। ऊंचा। हाँ। अनेक प्रकार रा भोजन बनाया महाराज ताई। जिमाया बाप जी ने। थोड़ी देर रे बाद में महाराज बूझे रे, तू भाई एकलो ही अठे घणा बीबी मिणिया खेंचे नी के। हाँ, हाँ। भाई रूपा कठे? हाँ, बाप जी नाम मत लो। हाँ। ए, क्यों रे? सात दरवाजा रे माय बंद है, नागी तरवारियों पोरा लागे के। हाँ। खंडार कर दो। एड़ी कमेड़ी नी, निकलने बड़ने जगह नहीं के एड़ी जगह में रूपांदे? के हाँ, एड़ी जगह में। के रे जुलम होयगा, थारूं मिलण ने वास्ते आयो मैं तो। तो भाई, अबार तो मिलणो कीं मुश्किल ही है के। हाँ, दोरो है। के तू जा बुलार ला, के तू टूंपो दे दे कोनी जको सुरग में जाऊं ज्यूं। हाँ, ही तो ही। बापजी आप ही मार दो जो सीधो जाऊं ज्यूं, नहीं तो बे दोरो मारी छाती में गोडा दे दे रे। हाँ। के तू मारा भंगवा भेष कर, थने कोई नहीं रोके। तो देखो काई महाराज रा भंगवा भेष करे दारूड़ो। अरे भाई रे, कर लीना भंगवा यूं तो भेष। ए मोटोड़े रावळ वो नीसरियो रे थारो, कर लीना भंगवा रे यूं तो भेष। मोटोड़े रावळ तो नीसरियो। अवतार की। जय हो। ए सांवरा रखजे भोले भक्तां री लाज, भक्त दुआरे आवियो। आयो। भंगवा वस्त्र पेर परो ध्यान पोळां में तो धूणो लगा। पोळे आन बूझे, बापजी आपरो अठे आवणो कीकर होयो? तो लांबी घणी है। हाँ, अठे मेला में काई काम? अठे उठाओ थारो धूणो, बेगा फिरो। अरे बोले भाई ठहर, यूं काई उतावळ करे। धारू के मांय जावणो, एक पोळियो देख न बोलियो, अबार जीवो जीते संसार री हवा लो के नी, मांय जार काई करो। हाँ। मांय गया पछे मांय नी रेवो, खाडो ऊंडो है के? हाँ। धारू देखे बेटा मारी है तो। आई मौत। हाँ। पर आपां ने महाराज कियो तू शंकरो हरीड़ दे एक पग तणो ऊपर हो दरवाजा ने सामने। खेंच। धारूड़ो एक पग तणो होय परो। दासू ठोक्योड़ो। पकड़ दियो हरीड़ जोरूं, हाथूं दरवाजा हाथे खुलिया। पोळिया चिपगा भींतां रे, हरीड़ उठे नींदा ले, हगळे जाण कोई पीरूं का गियोड़ा है। हाँ। धारू देख्यो आई ताबे। मांय बड़ियो ने ऐसो मौसम बणियो, झिरमिर झिरमिर बूंदा बरसे, बादळो घटा घोम छायो। रूपांदे ऊपर मेल की खिड़की खोले, निगे करां में कितो होवे। बिजली रे भड़ाके रे मांयने छाजे रे नीचे धारू ऊभो नजर आयो। बोले रे कुण बीरा धारू? के हाँ, कठे काई बड़ो चीर नीचो करके। चीर नीचो करियो, चिटका चूरमा आखा तीनूं जिंस बांध दिया, खेंच परी खोल देखे रे बीरा चिटका चूरमो तो बड़ी आछी बात है, तू कोई जमे में गियो लेण वास्ते कोई भक्त दिया होला। पण आखा केना लिया फिरे? हाँ, हाथे। बोले गुरु महाराज पधारिया के। और थने बुलाई है, इण टेम ही चालणो पड़ी कुटिया। बोले नाम मत लेना। और तू मांय आयो कीकर, जे आयगो तो पाछो थोड़ी जावण दे, थने नी आवणो, जुलम कर दिया बेटा बाप। हाँ, उल्टा काम करिया तू। हाँ, पाछो जातो रे आयो जके मारेगी। आनी तू पोळीड़ा होर जावेलो तो खत्म कर देला। धारू के बठूं ही आयो, बठूं ही जाऊं। के हाँ जा, मरणो थने तो, पापो कटणो थारो तो के। हाँ। तो जिण टेम रे मांयने धारूड़े ने रीस आ जा कोनी आले के नहीं, तो देखो रूपांदे ने काई केवे। काई केवे? अब वो आगलो कोड थने रियो कोनी बेन, दूसरो कोड लागो तो काई केवे। ओ कोनी रीनो ये कोनी रीनो सतसंगत रो कोड ये रूपांदे बाई, ये मारी रूपांदे बाई, मनड़ो लागो ये रावळ हेमाल सूं रे। भक्त वत्सल भगवान की जय हो। ए धारू अबड़ा बोल मत बोल, बोल ठगू के काळजे। काळजे। आज कोनी भाई मिलण रो जोग तो कियो हारे। हाँ। तू जा। मिलां कदी जीवता रिया तो। पर आज तो नी चालीजे। धारू तो बहीर होयो। आधी रात रो टेम होयो। राजा सूता, चंद्रावली सूती, सालमियो सूतो, रूपांदे बड़ी दुखी हुई, आज सारी भक्ति अलप होई री है, माळा फेरी हुई। महाराज रे जमे में जावणो जरूरी। तो दासी ने जा जगावे और दासी ने केवणे लागी, दासी, राजा री पोशाक तो मैं पेर लूं, सालमे नाई री तू पेर ले, मर्दाना भेष कर लो, हाथां में नागी तरवारियां ले लो, घोड़ा चढ़ जाओ। हाँ। ओळिया देख कठी राजा कोई काम जाय रिया। दोनों जणे मर्दाना भेष कर परी ने बहीर होई, पोळियां पर गया ने सुओ राजा रे पाळियोड़ो दौड़ आडो फिरियो। ठीक है, ओळख ली के। हाँ जी, हो गए। इतनी रावळ में भूल थोड़ी है। रूपांदे हार तोड़ गळे रो सुए रे सामने नाख्यो, रे बीरा, हाका मत करना, मारी भक्ति अलप होई री है। हाँ। के थारी भक्ति अलप होई री है, पण मारो नमक पाणी खायोड़ो अलप होई रियो है नी। वीरो काई ढंग होई? राजा रो नमक पाणी खार आराम नी करूं, ठोक टूंच के बाहर जार जगाऊं, दोनां ने खत्म करी थारो कुण उठ गो। जाओ बेटे। किए करके, हाँ, एक बात है, आगे कपड़ा थारा पेर थां बाहर जाओ, नी तो मैं थाने आडो नी फिरूं। तो रूपांदे और दासी दोनों पाछी आ गया, सुओ नी जावण देवे। अब रूपांदे मन में विचार करियो, एक उपाय करो। दासी के काई? मोत्यां रो थाळ सजाओ, चालो निंद्रा बाई री आरती उतारां, निंद्रा आ राजा पे पड़ जा तो ठीक रहे। हाँ, उठे वही समय ना। हाँ। तो आ देखो थां, दौड़ी दौड़ी निंद्रा बाई कने गई है, केवणे लागी, तू मारे धर्म की बहन, ये निंद्रावळ बाई, नैणां ढळे नी दो घड़ी, राजा माल कहेगी तो बहन काम कर देगे। हाँ। नींद के गेली हुई, 6 महीना ही कोनी कान ऊंचो करण दूं, गेरी जा जमा में भले। हाँ, जूतो ही मेलियो ने। अब रूपांदे रो जी साई नी देवे, काई ठा दुष्ट जागी जावे तो एक मोत्यां रो थाळ ओरू सजाओ, नागराज कने चालां। तो बम्बी पे जा केड़ी प्रार्थना करे नागराज ने। कितनी करे देगा? ए बाई बाई भरियो भरियो, मोतीड़ा रो जग थाळ ए, मोतीड़ा रो जग थाळ ए, आरती उतारे बासग नाग ए। बासंगड़ा पीरा। हीरो मोत्यां गज थाळ, रूपांदे बाई आरती उतारे बासक नाग की। देवता की। तू म्हारे धर्म गेरो बीर, पोरो भोले नी दो घड़ी सेज को। नागराज के चिंता मत करना, थारे पग री पायल म्हारी पूंछड़ी रे बांध दे, हारे पिलंग ढाळ ऊपर दुसालो उड़ा दे, यूं करतो जागी तो पूंछ रो फटकारो ठोकूं, घमीड़ू उठी पाणलो देखियो अजे पड़ी है। हाँ, हरिराज बाजी। अब नागराज आय परो न देखो पिलंग पर सो जावे। आ रूपांदे दासी ने के हमें तू अठी रे, मैं जाऊं के। आ तो भगवान नी कृपा हूं देखो जमे में बहीर हो जावे, चली जावे। नाई री नींद जागी, पिलंग खाली देख्यो, जा चंद्रावली ने जगाई, बेटी री बाप हगळे घर रा नींदा लो, रूपांदे होकड़ मचा गी के। हाँ। के जाऊं ने कठे, सात दरवाजा पर पोळिया खड़िया गया, बा तो गी के। तो जा राजा ने जगावे, राजा हमें कांई जागे, 6 महीना री नींद माथे आयोड़ी पड़ी। सिराणे ठंडे पाणी री मटकी पड़ी, सालमियो नाई काना में छाबका ठोक्या ने पसवाड़ो फेरियो ने भुजा पकड़ ने बैठा करिया, बोले, राजा नींदा लो, रूपा कठे? हाँ, गई बा तो। नागराज पूंछड़ी हलाई जोर हूं, पायल बाजी के होती तो है। अरे बोले, भाभी अठे तो और की बात है। राजा ही देखियो रे बेटो, आदमी हूतो दीसे कोनी रे, हेठे दुसाले रे पायल बाजे, ओ कांई ढंग। हाँ। बड़ो से री, इणी वालो देवे पाण जावे, रोड पर आडी फिरे कांई ने के। अरे बासगड़ा रे, तू तो धर्म को म्हारो वीर। राजा री मत डस दे टिकुली आंगली रे बासगड़ा, तू तो धर्म को रे म्हारो वीर। राजा री मत डस दे टिकुली आंगली। ओ नाई घोड़ा ने बेगा सिणगारो जी। रूपा ने देखो जठे ई मार दो नाई जी। घोड़ा ने बेगा सिणगारो जी। रूपा ने देखो बठे मार दो। अजमल घर अवतार की। जय हो। बोले नाई घोड़ा ने बेगा सिणगार के। हाँ, तैयारी करो के। बेगा हालो, रूपांदे ने देखो जठी माथो बाढ़ दो। आज चंद्रावली नहीं होवे तो बेटो नागराज खत्म कर दे तो आ दौड़ आडी फिरी। हाँ। है जणा राणी तो आई है के। आप दोनों जणा दरवाजा रे बारे निकलिया, भगवान रामदेव जी साधु रो रूप धारण करिया ने देखो धूणो लगाया बेटा। आगे। माह पोह रो महीनो, सर्दी पड़े। तो नाई जी कियो थोड़ा तप लां। ये महाराज। धूणे कानी बहीर होया, भगवान आवाज लगा रे दुष्टां, धूणो आगा री जो धूणो भींटोला। राजा के ले तप ले। पाछा बहीर होया जणा भगवान हेलो पाड़ियो रे, एक बात है, थारा हाथां रे मां कांई है? के तरवारां। के ए मने दे दो तो पछे भले आखो दिन तप ले। हाँ, हारो दिन तपो भले। राजा के इने दे दे जणा माथो क्यूं बाढ़ां रूपांदे रो। अब नाई जी की डावे पड़ता राजा कनूं कोस परान दे दी, तू मरे थारी आई, मैं मरूं पराई, बंदो तो तपी गयो। तपी गयो। आनो बैठनो होयो, भगवान रो अलोप होणो होयो, बेटो मोडो कठे गयो? अबार बैठो अठे। हाँ। के बेगा हाल जाओ, तू ठीक हो तो हाणो बापड़ो कीं बणा जातो तो जुल्म कर देतो। तो जिण टेम रे मायने अबाने धमचक जमे री हुणीजे अगूणी, घोड़ा ने दुराणता अगूणा जावे, खत्म हो जा, पाछे आथूण हुणीजे। राजा के रे नाई माथो खराब बोलो है, जमो ने थोड़ी जमो तो लारे रह गयो। लारे रह गयो है। अब लारे घोड़ा ने दुराणता दुराणता आया। तो हमें आथूणी बंद हो जा और उतरादा घमीड़ उठे। उतरादी हो जाए। उतरादा घोड़ा ने दुराणता दुराणता लेगा तो उतरादी खत्म हो जा, पाछे दिखणादा भसीड़ उठे। बोले, आपां तो दोनों ही बावळा हो जा। पागल। हाँ, अब बे घोड़िया ही उतर दे जो लीधा फेंकने लाग। क्यों थाका बापड़ा। अब वो भगवान देखियो रे, अबे परेशान होएगा तो वो एक ही जमो राखे। आगे उगम सिंह जी महाराज बैठा, रामदेव जी री मीठी मीठी सायला गावे, सभा बैठी, देसी घी री जोत दिए री जगजगाट करे सभा रे बीच में। ए दोनों छाने छाने जा परा न सभा रे लारले पाखे जान बैठा, दिए री जोत मद्दी पड़ने लागी तो रूपा बाई देखो महाराज उगम सिंह जी ने कहने लागी के रे, आई गए। ओ मुदरी ओ, मुदरी पड़गी दिवला वाली लोय वो गुरु जी, म्हारा मुबारी गुरु जी। कतरी संगत में नुगरा वो बात रे। मारे की। आहो। मुदरी पड़ी दिबले री लोई। सतगुरु जी महाराज सत्संग में कोई नुगरा ठूळ बाप री। हाँ, कोई पापी आया। राजा के नाई ठा पड़गी, बेगा हालो। ए बठूं डर के मारे बाहिर हो जावे। 8-10 पांवडा गया न राजा के रे, आ बठे आया, आपां इने बूझां, तने जमे में देखी रेड़ी मना भी कर दे, मैं गई कोनी। हाँ। तो के है नानी तो लो अठूं। तो नाई जी पाछो गियो दौड़ियो और जा परो रूपांदे री डावे पग री मोसड़ी खाक में हेठी दबा दी। के काई लायो? के नी नानी जकी ले आयो। हाँ। अब जा दरवाजा पर बैठगा न देखो ना तरवारां घसे, आवती रही माथो बाढ़नो। अब अठीने सुबह रो टाइम होयो, महात्मा आरती करी, भाव बरतावे, सारी सभा आप आप रे घरे जावे। रूपांदे गुरु महाराज कुनूं ले भाव सत्संग रो, देखो आज्ञा लेवे, बोले बाप जी आज्ञा दो, मैं ही जाऊं के। दुष्ट अनाड़ी राजा है के। अब आय परी ना आपरी पग री ज्यां कने खड़ी होवे तो एक रो पतो ही नहीं, क्यों नाई लेगो वो तो। हाँ, वो तो खाक में दबार ले गयो। मोली पड़ी जा बाप जी ने पाछो बोले, बाप जी एड़ो दुष्ट कुण पधारियो जो मारे पग री मोचड़ी लेगो डावे री। सभी संत लोग या सोच में पड़गा, भाई रूपांदे री मोचड़ी लिया तो जुलम री बात है आ तो। साजवा समझोड़ा आ जी ने देखो हमें आप आप रा साज हगळाई पाछा सजावे ने तो भंवरलाल जी अने छोटूराम जी और अने नैनाराम मीनाणा वाला आप आप रो साज हगळाई देखो पाछो ले परा न काई रूपांदे री मोचड़ी रे बारे में एक अरज गुजारे, केवे। अरे रूपांदे री गमी रे मोचड़ी। कोट पड़्यो साधां ने जी, रूपांदे री गमी ओ मोचड़ी। ओ सोच पड़्यो संतां ने जी, अरज करने सूं आई रे मोचड़ी। अजमल घर अवतार की। जय हो। मोचड़ी पाछी आ जावे। नाई जी री खाक रे मायने 2.5 मण नो मोचड़ो पैदा। हाँ, हमें हासी ने बांको हेड़ो ही बैठो बठे। तो रूपांदे हमें जावे तो दूर ही देख परा दोनों जणा ने हामा किड़के, बोले, नाई बेव उठ के। नाई जी के छेड़ मत राजा, हासी कोनी होए रे, होयो काई? आबा आवे मोचड़ी त्यार हवल राख के। के राजा मोचड़ी रे ऊपरा कर तो चामड़ो फिरगो ने देख, डावे पसवाड़ आर देख, 2.5 मण नो ढेपो है के। राजा आन देख रे वास्तव में ओ काई होयो, बिचारो मारियो गयो। नाई मन मन में के चिंता मत करा, थारे ही हो जाएगी। हाँ, खैर यार। अब लारे लारे नाई बांको बांको बे राजा गया और जा रूपांदे रे घेरो घाल्यो, नागी तरवारां हाथ रे मायने। बोले, तू केने गी? तो रूपांदे केवणे लागी, राजा जी, आपने फूलां रो शौक घणो, फूल लेवण वास्ते गई मैं तो। तो देखो केवणे लागी, बोले, नहीं मारता तो अब मार। अठे कोई बारे बारे 24-24 कोसां बाग ही कोनी, किए बाग में तू फूलड़ा लावणे गी? हाँ, नेड़े ही। इतनी केवता टेम लागे बेटा, हाथी नहीं मार दे। भगवान रामदेव जी फूलां री डाली हाथ में लारे दौड़िया रिया, ऊभी रे ठाली बुली, फूल लेगी जकी तू लेगी, हगळे बाग रो सत्यानाश कर नाश कर दी के। बोले, इने देखी जमे में बेटो मायो, माली लारे दौड़तो आवे, किए बाग में गई प्रिया? हाँ। बोले, राणी, अबे मने फूल ही दे। बोले, जचे जिता लो, गौरी ऊंधी बोले। इने जीवती छोड़्योड़ी काम की कोनी। फूल एक नहीं करने के जचे जिता ले, तो अब जचे जिता ले, भाकलिया नीचा उतार, घोड़ो हेठा बिछा। अठीने भगवान ने करुणा करे, भगवान अब मने फूल कुण देवे रे, मैं कठूं लाऊं? उल्टी पसकी नी, प्रभु लाज राख रहा बेला तो केवे भगवान ने। अब सोना रूपी थाली रूपांदे रे हाथ में आई, दोनों जणा धोबा धोबा वे फूल ना रे राजा लेनी है। हाँ। के बैठे। हाँ, ठीक है। हाथ बाढ़ ने हाथ ऊपर ऊंचो करियो नी रो, मुंडे मुंह निकळ गई के गायां रा हिंगड़ा हो ज्यूं तो ऊपर ही रेवेला। अदड़ी, आसमान गनी। उणी जगह राजा हार खा परो रूपांदे रे पगां में पड़ जा, बोले, राम हूँ मोटा हो आप। और आपरी भक्ति रे वेळा मने ले लो के। हाँ। रूपांदे के एन भक्ति रे वेळा नहीं ला रार, मारे गुरु महाराज ने बूझ रहा हूँ के वेगा जाओगे। जान बूझ्यो तो महाराज कियो के बीने कह दीजे, राणी चंद्रावली। गंगाजळ घोड़ो पाडळ गाय आंणा माथा पाड परो ला म्हारे पगां में मेले तो भगती रे भेळा लेवां, नहीं तो नहीं ले। ना, नहीं तो ई फिरोला। इती बात अर पाछी रूपांदे सुणावे तो राजा सुणता टाइम लागे, हैन सही चारूं टोच वो तो लाय परो न पगां में मेल दी। बोले, अब लो के ठेरो, एक और पूछण दो के। हाँ भाई देखो, आज यो कथा सुणावे आपने नैनाराम ईनाणा आळो।